यूपी प्रवास बर निकले सीएम भूपेश बघेल दिल्ली पहुंच के कांग्रेस राष्ट्रीय मुख्यालय म करिस प्रेस कॉन्फ्रेंस। सीएम भूपेश कहिस, विरोधी मन ला रौंद देना चाहत हे भाजपा, यूपी सरकार ला कर देना चाहिए बर्खास्त। लखीमपुर खीरी के घटना म यूपी के संग गरमा गए हे छत्तीसगढ़ के भी सियासी माहौल। कांग्रेस नेता राहुल गांधी अउ प्रियंका गांधी के सक्रियता ऊपर पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह कसिस तंज। भूपेश बघेल पलटवार करत कहिस, हमन भाजपा ला जाए ले नइ रोके रहेन। भाजपा भूपेश सरकार ऊपर कोरोना काल म 1500 करोड़ ले जादा के चावल घोटाला के लगाइस आरोप। विष्णुदेव साय ह एकर उच्च स्तरीय जांच के मांग करत 7 अउ 8 अक्टूबर के प्रदेश भर के राशन दुकान म प्रदर्शन करे के कहिस बात। बिलासपुर शहर म देर रात हथियार ले लैस नशेड़ी मन पेट्रोल भराए के बाद पैसा नइ देहे ल लेके जम के करिन हंगामा। पेट्रोल पंप कर्मचारी मन ला डरवाइन धमकाइन अउ पेट्रोल पंप ला जलाए बर फेंक दिन बोतल बम। चार नाबालिग समेत आठ युवक गिरफ्तार। कोरबा पुलिस असामाजिक तत्व मन के खिलाफ अभियान के तहत कार्रवाई करत हुए नौ जुआरी मन ल पकड़िस। जुआरी मन ले 76,800 रुपया समेत तीन चार पहिया वाहन अउ चार मोटरसाइकिल जब्त। जुआरी मन के खिलाफ जुआ अधिनियम के अंतर्गत होवत हे कार्रवाई। गरियाबंद म 30 लइका परिन बीमार, लइका मन के शरीर अउ मुंह के भीतर निकल आइस दाना, जलन के संग ही लइका मन म बुखार के भी लक्षण। 3 दिन के बाद भी स्वास्थ्य विभाग कति ले कार्रवाई नइ होए ले ग्रामीण रहिन आक्रोशित। कवर्धा के घटना म विधायक देखाइस सख्त तेवर, घटना के दोषी हर व्यक्ति के खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई करे के दिहिस निर्देश। अकबर ह समाज के जम्मो वर्ग ले शांति अउ सौहार्द बनाए के करिस अपील। रायपुर के गुढ़ियारी स्थित नवकार ज्वेलर्स म होए बड़का चोरी म एक अहम तथ्य आइस आघू। पड़ोस के एक दुकान ल किराया म लेके चोर देर रात तक फर्नीचर बनाए के करत रहिन ढोंग। देर रात चोर नवकार ज्वेलर्स के छत ल तोड़ के जेवरात भर के होइन फरार। अउ बिलासपुर के सरकंडा पुलिस मोपका के भाटापारा स्थित किराना दुकान म दबिश देके सटोरिया ल करिस गिरफ्तार। सटोरिया पंजाब अउ बेंगलुरु के मैच के दौरान लगात रहिस दांव। सट्टा पट्टी, मोबाइल, एलईडी टीवी अउ 3000 नगद जब्त। कवर्धा ले राजनांदगांव रोड स्थित विंध्यवासिनी मंदिर तीर डिवाइडर म लगे डंडा म झंडा लगाए के बात ल लेके दू समुदाय के बीच जम के मारपीट होइस। धीरे-धीरे भीड़ बाढ़त गइस अउ झगड़ा ह सांप्रदायिक दंगा के रूप लेहे लगिस। बता दन कि नवरात्र के शुरुआत होवइया हे, जेखर बर झंडा अउ पताका सजावट म ये दिन लोगन भिड़े हे। दूसर कोती झंडा पताका लगात बेरा कुछ शरारती तत्व मन डिवाइडर म लगे डंडा ऊपर हक जताए लगिस। बात बाढ़त-बाढ़त जम के मारपीट शुरू हो गे। कवर्धा पुलिस भीड़ ऊपर काबू पाए के कोशिश करिस अउ मारपीट करइया लोगन ला थाना ले आइस। फेर दूनों समुदाय के भीड़ थाना म ही पहुंच के एक दूसर ऊपर पथराव करे लगिस। वन मंत्री मोहम्मद अकबर हालात ऊपर नजर बनाए हुए हे अउ दोषी जेन कोनो भी वर्ग के हो, ओखर ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करे के आदेश दिए हे। फिलहाल कवर्धा शहर म तनावपूर्ण स्थिति बने हुए हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के अवसर म चलत सेवा अउ समर्पण अभियान के तहत भारतीय जनता पार्टी पिछड़ा वर्ग मोर्चा खंडसरा मंडल के अंतर्गत आए वाला ग्राम नवलपुर बेमेतरा म मां महामाया परिसर म स्वच्छता अभियान अउ वृक्षारोपण शासकीय प्राथमिक शाला म करे गइस, जेमा मुख्य रूप ले दयावंत बांधे, प्रदेश महामंत्री भाजपा अनुसूचित जाति मोर्चा छत्तीसगढ़, अमित कुमार यादव अउ अन्य पदाधिकारीगण उपस्थित रहिन। कवर्धा म उपजे तनाव के कारण शहर म दिखिस बंद जइसे हालात, जम्मो शैक्षणिक संस्थान ल रखे गइस बंद, सुरक्षा ल देखते हुए ऑनलाइन ऑफलाइन जम्मो परीक्षा ल करे गइस निरस्त, पुलिस दिखिस फ्लैग मार्च करत। बलौदाबाजार जिला के नवगठित तहसील सुहेला म कॉलेज खोलवाए बर युवा मन आइस आघू। सुहेला म कॉलेज खोलवाए बर मुख्यमंत्री अउ शिक्षा मंत्री के नाम तहसीलदार ल सौंपिन ज्ञापन। मांग म सुहेला क्षेत्र के करण वर्मा, युगल किशोर वर्मा, कुलदीप, घनश्याम ठाकुर, रंजीत सिंह, तोषण, दीपक, धनंजय ठाकुर, विजेंद्र कुम्हार सहित सैकड़ों क्षेत्रवासी मन उपस्थित रहिन। मुंगेली जिला प्रशासन अउ शिक्षा विभाग के अधिकारी सुते हे कुंभकर्णी नींद म। हाई स्कूल गोड़खामही म लइका मन ले एडमिशन फीस के नाव म करे गए हे अतिरिक्त पैसा के अवैध वसूली। स्कूल प्रिंसिपल अशोक राजपूत के बड़े भाई शिक्षा विभाग म हे बीईओ। लोरमी बीईओ के भाई के ऊपर कार्यवाही करे बर छूटत दिखत हे जिला प्रशासन अउ शिक्षा विभाग के पसीना। मीडिया म खबर चले के बाद भी अधिकारी मन नइ करत हे कार्रवाई। कुछ देर के बरसा म दिखिस आकाशीय बिजली के कहर। बिलासपुर सीपत क्षेत्र के मचखंडा स्कूल म बिजली गिरे ले एक छात्र के होइस मौत। चपेट म आए ले गंभीर रूप ले झुलसिन 10 मासूम। ग्राम कौड़िया के सामुदायिक भवन म संपन्न होइस छत्तीसगढ़ वस्त्रकार संगठन युवा शक्ति महरा समाज के बैठक। सामाजिक मुद्दा, संगठन सहित जाति संबंधी विषय म करे गइस चर्चा। युवा मन ल समाज के मुख्य धारा म जोड़े बर देहे गइस जोर। समाज के कार्य ल बताए गइस पुण्य के कार्य। बड़े बुजुर्ग मन के आशीर्वाद ल बताइस जरूरी। मौका म छत्तीसगढ़ वस्त्रकार संगठन युवा शक्ति महरा समाज के प्रदेश अध्यक्ष रंजीत बुनकर सहित अन्य पदाधिकारी मन रहिन मौजूद। अउ कोरबा के दर्री थाना पुलिस ह मुखबिर के सूचना म कबाड़ ले भरे एक ट्रक ल करे हे जब्त। जब्त कबाड़ के कीमत ल आंके गए हे लगभग 1.5 लाख रुपया। बताए जात हे के कटघोरा के कबाड़ व्यवसायी बंटी अग्रवाल ह कबाड़ ले भरे ट्रक ल रायगढ़ भेजे के फिराक म रहिस, लेकिन ऐन वक्त म पुलिस ह करिस जब्त। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।